ओम श्री महागणाधिपतये नमः श्री महासरस्वत्ये नमः श्री गुरुभ्यो नमः हरि ओम ब्रह्मणे ब्राह्मणमालभते क्षत्राय राजन्यम् मरुद्भ्यो वैश्यम् तपसे सूत्रम् तमसे तस्करम् नारकाय वीरहणम् पाप्मने क्लेबम् आक्रयाया योगूम् कामाय पुग्गुस्त्यलूम् अतिक्रष्टाय मागधम् गीताय सूतम् नृत्ताय सैलोषम् धर्माय सभाचरम् धर्माय रेभम् नरिष्टाय विमलम् असाजकारिम् आनन्दाय स्त्रीसखम् प्रमुदे कुमारी पुत्रम् मेधाय रथकारम् धैर्याय तक्षाणम् श्रमाय कौलालम् मायाजै कार्मारम् रूपाय मणिकारम् शुभेवपम् शरव्यायादिषुकारम् हेत्ये धन्वकारम् कर्मणेज्याकारम् धिष्टाय रज्जुसर्गम् मृत्यवे मृगजुम् अन्तकाय स्वनितम् सन्धजेजारम् गेहायोपपतिम् निरृत्यै परिभित्तम् आर्त्यै परिविदानम् अराद्यै दिधिषोपतिम् पवित्राय भिषजम् प्रज्ञानाय नक्षत्रदृशम् निष्कृत्यै पेशस्कारीम् बलायोपधाम् पर्णायानूरुधम् नदीभ्यः पौञ्जिष्टम् अर्क्षीकाभ्योनेषादम् पुरुषव्याघ्राय दुर्मदम् प्रयुद्भ्य उन्मत्तम् गन्धर्वाप्सराभ्यो प्रात्यम् सर्पदेवजनेभ्यो प्रतिपदम् अवेभ्यक्कितवम् निर्यताया अकितवम् विसाचेभ्योऽपि जलकारम् यातुधाने एभ्यः कण्टककारम् उत्सादेभ्यः कुब्जम् प्रमुदे वामनम् वार्घ्यस्रावम् स्वप्नायान्धम् अधर्माय बधिरम् संज्ञानाय स्मरकारीम् सकामोऽध्यायोपसदम् आशिक्षायै प्रश्ननम् उपशिक्षायाभिप्रश्ननम् मर्यादायै प्रश्नविवाकम् अर्थ्यै स्तेन हृदयम् वैरहत्यादपि सुनम् विवित्यै क्षत्तारम् औपत्रष्टारसङ्ग्रहीतारम् बलाजानुचरम् भूम्ने परिष्कन्धम् प्रियाय प्रियवादिनम् अरिष्ट्या अस्पसादम् मेधाय वासःपल्पूलीम् प्रकामाय रजजित्रीम् भाजेतार्वाहारम् प्रभाजा आग्नेन्धम् नाकस्य पृष्टायाभिषेक्तारम् वृद्धस्य पिष्टपाजपात्रनिर्णेगम् देवलोकाय पेशतारम् मनुष्यलोकाय प्रकृतारम् सर्वेभ्यो लोकेभ्य उपसेक्तारम् अवर्त्यै वधायोपमन्धितारम् सुवर्गाय लोकाय बागदुघम् परिशिष्टाय नाकारपरिवेष्टारम् अर्मेभ्यो हस्तपम् जवाया आस्वपम् पुष्ट्यै गोपालम् तेजसेजपालम् वीर्याजाविपालम् राजी केनासम् केलालादसुराकारम् भद्राजगृहपम् श्रेयसे वित्तधम् अध्यक्षायानुक्षत्तारम् मन्यवेजस्तापम् क्रोधायनसरम् शोकायाभिसरम् उत्कूलविकूलाभ्याम् त्रिस्थिनम् योगाय योक्तारम् क्षेमादि विमोक्तारम् वपुषेमानस्कृतम् शीलाजाञ्जनीकारम् निरृत्येकोसकारीम् यमायासूम् यम्यैयमसूम् अथर्वभ्योपतोकाम् संवत्सराजपर्यारिणीम् परिवत्सराजा विजाताम् इदावत्सराजा पस्कद्वरीम् यद्वत्सराजातीत्वरीम् वत्सराज विजर्जराम् सर्वंसराजपलिक्नीम् वनाज वनपम् अन्यतोरन्यादापपम् सरोऽभ्योदयवरम् वैसन्ताभ्योदासम् उपस्थावरीभ्योभयन्दम् नड्वलाभ्यः सौष्कलम् पार्याजकैवर्तम् अवार्यार्यमार्गारम् तीर्थेभ्य आनन्दम् विषमेभ्यो मेनालम् स्वनेभ्यः पर्णकम् गुहाभ्य किरातम् सानुभ्यो जम्बकम् पर्वतेभ्यः किम् पूरुषम् प्रतिस्कृत्याय अर्तुलम् घोषाय वशम् अन्ताय बहुवादिनम् अनन्ताय मूकम् महसे वीणावादम् क्रोसायतोणवध्वम् आक्रन्दारुदन्दुभ्याघातम् अवरस्फरारसङ्घध्वम् अर्बुभ्यो जनसन्धायम् साध्वेभ्यस्तन्मम्नम् बेभत्साजै पौल्गसम् भूत्यै जागरणम्
अभूत्यैस्वपनम् त्वलाजी वाणिजम् पर्णादिहिरण्यकारम् यस्मेभ्यो देवेभ्यस्य बलम् पश्चाद्दोषाजग्लावम् अर्थ्यैजनवादिनम् व्युर्ध्या अपगल्भम् सगुंसराज प्रच्छिदम् असाज भुग्गुश्चलोमालभते वीणावादङ्गणकङ्गीताय ख्यातसे सा पुल्याम् नर्माय भद्रवतीम् तोणवद्भङ्ग्रामण्यम् पाणिसङ्घातम् वृत्ताय मोदाय नुक्रोशकम् आनन्दाय तलवम् अक्षराजाय कृतमम् कृताय सभाविनम् त्रेताय आदरवदरसम् द्वापराय बहिःसदम् कलये सभास्थाणम् दुष्कृताय तदकाचार्यम् अध्वने ब्रह्मचारिणम् विसाचेभ्यः सैलगम् विपासायै गोव्यच्छम् यदुदत्यै गोघातम् क्षुदे गोविकर्तम् क्षुतृष्णाभ्यान्तम् योगाम् विकृन्तन्तम् वागुम् संविक्षमाण उपतिष्ठते भूम्यै पीठसर्पिणमालभते अग्नजेगुंसलम् वाजवे चाण्डालम् अन्तरिक्षारवगुंसनत्यनम् दिवे खलतिम् सूर्याय हर्यक्षम् चन्द्रमसे मृम्बरम् नक्षत्रेभ्यः किलासम् अह्ने शुक्लम् पिङ्गळम् रात्र्यै कृष्णम् पिङ्गाक्षम् वाचे पुरुषमालभते प्राणमपानम् यानमुदानगुंसपानन्तान् वाजवे सूर्यादिचक्षुरालभते मनश्चन्द्रमसे दिग्भ्यस्रोत्रम् प्रजापतये पुरुषम् अधयितानरूपेभ्य आलभते अतिह्रस्वमतिदीर्घम् अतिकृशमत्यगुंसलम् अतिशुक्लमतिकृष्णम् अतिसलक्ष्णमतिलोमसम् अतिकिरीटमतिदन्तुरम् अतिमर्मिरमतिमीमिषम् आसायी जामीम् प्रतीक्षायै कुमारीम् ॐ शान्ति स्यां शान्तिः हरिः ओम्।